येळकोट येळ कोट, कोट जय मल्हार मल्हारी भक्तांनो आज मी जो तुम्हाला मंत्र सांगत आहे तो मंत्र खूपच दिव्य अद्भुत आणि शक्तिशाली असा मंत्र आहे या मंत्राच्या नित्य जपानं आपल्यासमोरची सगळी संकटं दूर होतात अडचणी या गायब होतात आणि भक्ताला मनशांती लाभते मल्हारी भक्तांनो दिवाळीचा काळ हा शुभ आणि पवित्र मानला जातो या काळामध्ये या मंत्राचा जप केल्यास भक्ताला विशेष ऊर्जा आणि खंडोबा देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो पण लक्षात ठेवा हा मंत्र अत्यंत प्रभावी शक्तिशाली दिव्य असा आहे या मंत्राचा प्रभाव हा फक्त दिवाळीपुरता मर्यादित नाही तर तो वर्षभर श्रद्धेने जपल्यास तितकाच फलदायी ठरतो दिवाळी हा शुभ आणि पवित्र असा काळ असल्यामुळे या मंत्राचे पुण्यफळ दुप्पट मिळते हे मात्र खरे पण मुळातच हा मंत्र दिव्य आणि शक्तिशाली असल्यामुळे रोजच त्याचे पुण्यफळ भक्ताला मिळत असते आणि भक्तासमोरील दुःख संकट अडचणी समस्या या मंत्र जपाच्या शक्तीमुळं दूर होत असतात मल्हारी भक्तांनो हा मंत्र म्हणजे मल्हारी गायत्री मंत्र आहे हा मंत्र जपताना मन पूर्ण शांत ठेवा या मंत्राच्या प्रत्येक शब्दात दैवी ऊर्जा भरलेली आहे हा मंत्र संकट समस्या अडचणी दूर करण्यासाठी आणि भक्ताच्या जीवनामध्ये सुख समृद्धी धन ऐश्वर आणण्यासाठी वापरला जातो मल्हारी भक्तांनो हा जो मंत्र आहे या मंत्राच्या प्रत्येक शब्दाचे उच्चार हे हृदयातून निघत असतात त्यामुळे खंडोबा देवाशी तुमचं नातं अधिक मजबूत होत असतं नित्यनियमानं हा मंत्र जपा अनुभव घ्या आणि स्वतःमध्ये शांततेचा प्रकाश भरा मल्हारी भक्तांनो हा मंत्र फक्त ऐकण्यासाठी नाही तर तो आहे अनुभवण्यासाठी दिवाळीच्या या पवित्र शुभ काळामध्ये श्रद्धेने या मंत्राचा जप करा भगवान मल्हारी तुमच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर नक्कीच आणतील तर पुढील काही मिनटे आपणही या दिव्य अद्भुत शक्तिशाली मंत्राचा जप करूया ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारी प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारी प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे कान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे कान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे कान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे कांताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे मासाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि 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 प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे तुणादे। माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे कांताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे कांताय धीमहि तन्नो मल्हारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि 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 प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय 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 विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुडाय विद्महे माळसा कांताय धीमहि तन्नो मल्लहारी प्रजोदयात ॐ अश्वरुडाय विद्महे माळसा कांताय धीमहि तन्नो मल्लहारी प्रजोदयात ॐ अश्वरुडाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लहारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरुढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे मालसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात् ॐ अश्वरूढाय विद्महे माळसाकान्ताय धीमहि तन्नो मल्लारि प्रचोदयात्